त तेहा कब जाबे वो भौजी तीजा? अउ वो दीदी, तेहा आत ते बने करे हस, एला काबर भेजत हवस? ए कहाँ जाही? इहाँ काम बूता पड़े हवय, नइ जावय हे ए साल तीजा उजा। अरे रोगहा टूरा, साल में एक बार आथे तीजा पोरा तिहार ह, उहू म नइ भेजंव कहत हस भौजी बिचारी ला। तीजा पोरा में अपन मइके नइ जाही त अउ कब जाही रे भड़वा? तेहा बने कान दे के सुन ले रा, मैं बता दे हंव। आज हमर महिला समिति वाला मन के पंचायती बइठे रिहिस हवय, तेमा बोले हवय कि जेकर डउका जादा नखरा करही, ओला नंगरा करके घुमाबो गांव भर के। त तुमन ह गांव के सियान होथव, बड़का दाई अउ काकी, काय चीज बर पंचायती सकेले हव, बतावा ना दाई। हाँ, त तुमन ला बताए बर सकेले हन रे टूरी हो, ददरिया गाय बर नइ सकेले हवन इहाँ पंचायती ला। दुखई नहीं तो, जे चीज बर पंचायती सकेले हस, ओला बता, एती तेती के बात ला मत बता। हव ना वो डोकरी, बतात हंव, थोड़किन मस्ती मजाक नइ करबे, टेचर्री कहीं के। तेहा मोर बही मुंह ला झन निकाल रे, नकटी कहीं के। ले ना बतावत हंव वो डोकरी कहीं के, चिचियावत हवस, बीपी हाई हो जाही फेर तोर। कहूँ तोर बीपी हाई होगे, त लेना देना पड़ जाही वो, ये पंचायती कराई ह घुसर जाही फेर। ए दे, देखत हव रे टूरी हो, ए भोसड़ी टूरी के मुंह कइसे चलत हे तेला। हव ना वो काकी, तहूँ ह बेचारी बड़े दाई ला ताना मारत हवस। ले का बात हे भई, जल्दी बता, घर कोती भात साग रांधे ल घलो लागही। ए दे वो, 2 दिन के बाद तीजा तिहार हरे, त 2-3 साल ले शिकायत आवत हे कि ककरो ककरो डउका मन ह तीजा नइ भेजत हे कहिके, त ओकरे बर पंचायती सकेले हावन। त तुमन ह अभी घर जाहू, त अपन अपन डउका कना पूछ लहा, तीजा भेजत हे कि नहीं ते बने। अउ नइ भेजही तेकर डउका आनाकानी करही, ते आके बताहू, सबो माई पिल्ला जाबोन, ओकर बुता ला बनाबो। त एतके बर सकेले रहेन वो पंचायती ला। त वो ए दे साल में एक बार आथे तीजा पोरा तिहार ह। तभो ले ए भड़वा डउका जात मन ह नखरा मारथे, धन काम बूता के बहाना बनाही, धन लइका लोग के पढ़ाई लिखाई के बहाना बना के मना करथे तीजा जाए बर। त नहीं, जेकर डउका जादा नखरा करही नहीं, तेला नंगरा करके घुमाबो गांव भर भड़वा ला। तोर दिमाग सेठिया गे का डोकरी, नंगरा करके घुमाबो कहिथस? त तिही भर मजाक कर सकथस का रे नकटी, तोरे डउका घुमाबो नंगरा करके। नंगरा नहीं वो, गंजा करके घुमाबो। लेवा त जावा, बने पूछ लहा अपन अपन डउका कना, तीजा भेजही कि नहीं तेला। अब मैं जावत हंव रे बइरी, एकर ऊपर काली माता सवार होवत हे बे। जा ना रे भोसड़ी डोकरी, कहाँ जाबे, गाँव ला छोड़ के थोड़ी ना जाबे, काली बेरा बतात हंव तोला फेर। कहाँ हच वो दाई, तीजा आवत हन वो। अई आवा ना वो दीदी, बइठव आवा। तोरे डउका बने हे वो दीदी, 2 दिन पहिली भेज दिस हवे तीजा तोला। ले ना वो मामी, बाद में गोठिया लुहू, अभी घर में घुसे घलो नइ हन, तोहर मन के चालू होगे। इहाँ पानी गोनी दे बर छोड़ के पाँव घलो नइ परे हवच अभी तक। चुप रे टूरी, वो स्नेहा नइ कहाय, ये दे बात करे के सुध में भुला गे बापरी ह। पाँव परत हंव दीदी। खुशी रहा, खुशी रहा। पाँव परत हंव बिलई भांची। खुशी रहा मटमटही मामी। अरे दीदी, तीजा आ गेस वो? ले बने करे, 2 दिन पहिली आ गेस ते। अउ ये बिलई भांची घलो ला हवस। पाँव परत हंव दीदी, पाँव परत हंव भांची। खुशी रहा ममा। त तेहा कब जाबे वो भौजी तीजा? अउ वो दीदी, तेहा आत ते बने करे हस, एला काबर भेजत हवस? ए कहाँ जाही? इहाँ काम बूता पड़े हवय, नइ जावय हे ए साल तीजा उजा। अरे रोगहा टूरा, साल में एक बार आथे तीजा पोरा तिहार ह, उहू म नइ भेजंव कहत हस भौजी बिचारी ला। तीजा पोरा में अपन मइके नइ जाही त अउ कब जाही रे भड़वा? तेहा बने कान दे के सुन ले रा, मैं बता दे हंव। आज हमर महिला समिति वाला मन के पंचायती बइठे रिहिस हवय, तेमा बोले हवय कि जेकर डउका जादा नखरा करही, ओला नंगरा करके घुमाबो गांव भर के। तोला बोल दे हंव, नइ जाना हे, मतलब नइ जाना हे। अउ तैं मोला डरवाथस रे, कुछ मुही गतर के। नइ भेजंव जा, काय चुखा ली तोर समिति वाली मन ह, देखत हंव महूं ह। सही कहत हस भौजी, जेकर डउका जादा नखरा करही, तेला गांव भर घुमाहूं नंगरा करके। अरे, अरे, नहीं वो दीदी, मजाक करत रहेंव ओकर तीना। वो स्नेहा नो हरे, गंजा करके घुमाबो, गंजा करके। ले त चलव घर कोती, तुमन भात बासी खाहू। महूं देखत हंव, ए भड़वा कइसे नइ भेजत हे तेला। कइसे बे, भारी खुश दिखत हव तुमन ह। आवव गा भइया, बइठव। ए दे भइया, 2 दिन बाद तीजा चल दिही डौकी मन ह, त उही पार्टी मनाबो कहिके खुश हावन। अब हर साल तो दोनों झन मनाथन भइया, तहू मन मनाहू ते बतावव। चल बे, मैं नइ मनांव पार्टी वार्टी, अइसे भी मोर डौकी भेजंव नहीं मैं तीजा। हव, बने कहत हस भाई, ए साल महूं नइ भेजंव तीजा। साले रंधना गढ़ना, गोबर कचरा सबके टेंशन हो जाथे। तोहर मार रे भइया, अइसे भी तुमन ह तो डौकी भरोसा रहिथव। हव भाई, बने कहत हस, ए सारा मन ह डौकी भरोसा रहिथे। 2 दिन घर के काम बूता घलो नइ कर सके भाई, अतेक जांगर सर गे सारा मन के। अउ हमन ला का करे बर हे? ए मन ला गंजा करके घुमाही गांव भर, त फिर समझ में आही सारा कोढ़िया मन ला। अरे टूरा हो, जादा नइ बोलत हव तुमन ह? अउ कोन ह गंजा करके घुमाही बे? अबे हमर इहाँ डौकी घलो कहत रहिस नंगरा करके घुमाही कहिके, साले मोर तीन मजाक करत रहिस हवे, लेकिन गंजा करके घुमाही मतलब। त यहाँ का नियम बनाथे रे सारा डौकी मन ह तीजा जाए बर? तोहर दाई मन ह तो मुखिया बने हे बे, उही मन ह तो बनाए हे नियम ला।